10 जनवरी ते सॼे मुल्क में बिजली जो बदतरीन ब्लैकआउट थियो, जंहिंजा सबब साम्हूं अची विया आहिनि। ज़रीन मूजिबि गुडू पावर प्लांट जो हिकु सर्किट ब्रेकर ग़लति तरीक़े सां बंदि करण ते समूरो निज़ाम वेझी वियो। गुडू पावर प्लांट जे स्विच यार्ड में लॻल हिकु ब्रेकर जी मेंटेनेंस थी रही हुई। ॾींहं जे वक़्तु कमु कंदड़ अमलो सर्किट ब्रेकर बंदि करण खां सवाइ हलियो वियो। राति जी शिफ्ट में अमले सर्किट ब्रेकिंग जे अर्थिंग ख़तमु करण खां सवाइ उनखे बंदि कयो। अर्थिंग हटाइण खां सवाइ ब्रेकर बंदि करण सां गुडू पावर प्लांट वेझी वियो। गुडू पावर प्लांट बंदि थियण सां प्लांट खां निकिरंदड़ ट्रांसमिशन लाइनूं ट्रिप थी वियूं। पावर प्लांट जी ब्रेकर जी मेंटेनेंस बिना मंज़ूरी कई पई वई। होॾां मुल्क में बिजली जे ताज़े ब्रेक डाउन बाबति रिपोर्ट पावर डिवीज़न वटि जमा कराई वई आहे। नेशनल पावर कंट्रोल सेंटर तरफ़ां जमा करायल रिपोर्ट में ॿुधायो वियो त 9 जनवरी ते राति जो 11:41 ते 500 kV जे गुडू मुज़फ़रगढ़ ऐं गुडू डेरा गाज़ी खान ट्रांसमिशन लाइनूं बि ट्रिप थी वियूं, जंहिंसां बिजली जो सॼो निज़ाम वेझी वियो। रिपोर्ट मूजिबि ब्लैकआउट खां अॻु सिस्टम जी फ्रीक्वेंसी 49.85 हुई ऐं ब्लैकआउट खां अॻु निज़ाम मजमूई तौर ते 10,311 मेगावाट बिजली पैदा करे रहियो हो। जमा करायल रिपोर्ट में चयो वियो त निज़ाम में पाणी जे ज़रिए 1257 मेगावाट बिजली ठाही पई वई। सरकारी थर्मल बिजली घरनि खां 983 मेगावाट ऐं IPP ज़रिए 8070 मेगावाट बिजली पैदा कई पई वई। रिपोर्ट में ॿुधायो वियो त सिस्टम जी बहाली जो अमल तरबेला, मंगला ऐं वारसक पावर हाउसिस खां शुरू कयो वियो, पर सिस्टम फ्रीक्वेंसी ते वधीक लाइन चाढ़ण सबबि ट्रिपिंग जारी रही। रिपोर्ट मूजिबि सिस्टम खे मुस्तहकम करण लाइ तरबेला ऐं मंगला खे इंटरलिंक कयो वियो, जंहिंसां निज़ाम जी बहाली शुरू थी वई। जमा करायल रिपोर्ट मूजिबि 10 जनवरी ते राति जो 7:40 ताईं समूरो ट्रांसमिशन अमल बहाल कयो वियो। 10 जनवरी ते ई शाम जो 6:44 ते NTDC जो नेटवर्क के इलेक्ट्रिक सां ॻंढियो वियो।